त जय जोहार संगवारी भाई, कैसे? उम्मीद हे सब मस्त ही होइहा। त संगवारी, छत्तीसगढ़ में आए दिन कोई न कोई फिल्म इंडस्ट्री में नवा फिल्म आते ही। वैसे ही नवा एक छत्तीसगढ़ी फिल्म आथे, जेकर नाम है जिमी कांदा। ए छत्तीसगढ़ी फिल्म जिमी कांदा, जे छत्तीसगढ़ी लव स्टोरी और रोमांटिक से भरपूर भरे हे पारिवारिक फिल्म है। अउ ये फिल्म आप मन ल देखे मिल जाही 7 अप्रैल 2023 के आपके नजदीकी सिनेमा घर में। ये छत्तीसगढ़ी फिल्म जबरदस्त है, त चला देखथन एकर ट्रेलर ला। त संगवारी, ये छत्तीसगढ़ी फिल्म जिमी कांदा, जेकर भाई ट्रेलर ही जोरदार है, त पिक्चर तो जोरदार होबे ही करी भाई। त आप मन कमेंट सेक्शन बताहा, ये फिल्म के कतेक इंतजार करत हा आप। ये फिल्म के ट्रेलर ले देख के आप मन जरूर खुश होबे हो भाई, काबर कि लव स्टोरी से भरपूर है ये फिल्म। त संगवारी, उम्मीद करत हे ये इन्फॉर्मेशन वीडियो आप मन ला अच्छा लगिस। ऐसी नए नए इन्फॉर्मेशन वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि मैं जब भी अपन बर नए वीडियो लेके आऊँ तो सबले पहले आप ला देखे के मौका मिले।